शिव महासागर में सभी श्रोतावां ने राम राम, जय माता जी री। आज आपां बहुत पुरानी वार्ता बतावां, एक कंजूस सेठ री। आ तो आपने अरज करां, आगे पुरानी समय रे महीने एक छोटो नगर हो, वी नगर रे माई अगला वेट विचार करियो। सब मुख्य आदमी बैठ और विचार करियो के भाई आपां सब संगों तीर्थ करने वास्ते हरिद्वार जावां। एन गंगा स्नान करन आवां और तीर्थ कर आवां। मन रे मायने सबां रे भावना और पुरानी समय रे माई संगों जावता, एक आध आदमी हूँ जाई तो नी, और इता साधन हा कोनी। आज तो देखो, गरीब पर्सनल गाड़ी लेन जा सके, रेलगाड़ी री सुविधा, बस री सुविधा, हवाई जहाज, हेलीकॉप्टर री सुविधा। पहली इता साधन नी हा, के तो पैदल संगों जाता, के कोई बैलगाड़ियां रे संगों जाता, के कोई राजा महाराजा हेता वे रथ घोड़ा लेन जावता। तो गांव रा अगला ही बैठ नगर रा विचार करियो के भाई आपां ही चालां। तो नगर रे माई 500 घर, 500 घर ही बैठ न कियो भाई एक एक आदमी है जाओ घर दीठ मुखिया और आपणो संग बणाई लां एन अगला चालां तीर्थ करी आवां। तारीख, बार, मिति सब गांव रे नगर रे माई मोटो तलाव और तलाव रे खने मोटो बड़लो, बड़ला री छियां बैठ मीटिंग फिक्स कर, बार तिथ सब है जिको फिक्स कर दिया। और नक्की कर अन हमें आपने अरज करां, तीर्थ करने वास्ते रवाने हुए। तो तीर्थ करने रवाने हुए तो पहल पोत गिणतकार करी, पांच चौधरी मुखिया बैठा, कियो भाई 500 घर है आपणा नगर रे माई, एन आदमी मुखिया दिखे 499। एक किया घर रे माई नी आया। देखियो दृष्टि लगाई, कियो भाई और तो अगला ही आयगा। एक खूबचंद जी सेठ है, अपने नगर सेठ बजे, खूबचंद जी नी आया और तो अगला ही आयगा गांव में। गांव रा पंच देखन बोलिया, कियो भाई यूं करो, सेठां ने खूबचंद जी ने लेन आओ। पूरो गांव गंगा स्नान करने, तीर्थ करने जाई, कई गरीब गुरबा है, तो वाणो दो तीन पीढ़ियों नी जाईजियो, तो वे आपरे बडेरा फूल भी प्रवेश करी, हाथे ले जाई। एन आपां अगला दर्शन करां, ऋषिकेश जावां, भगवान रा दर्शन करां, एन हरिद्वार जावां। खूबचंद हेठ जी लारे रेई तो अगलो भूंडो लागी, खूबचंद जी ने आपणे साथ रे माई लेवो। यूं मन रे माई विचार कर आपने अरज करूं, एन बैठा है। दो आदमियां ने मेलिया, कियो भाई थे जाओ और खूबचंद जी ने को बेटी रा बापां, पूरो गांव जावे तीर्थ करने, यात्रा करने, गंगा स्नान करने, पाछा आई एन अगला ही जागरण दिराई, सत्संग कराई और पूरी नगर ने भोजन जिमाई। आप एक लारे रेवो तो दूजा गांव नगर में कई बात चाली के भाई पूरो गांव तीर्थ करने गियो पण एक घर बाकी रेगो, तो वो पूरो गांव तीर्थ यात्रा करने नी बजे। एक आदमी अगर बाकी रह जाई तो ये जिको गांव रो नगर रो भूंडो लाग। यूं मन रे माई विचार कर और दो आदमियां ने गांव रा मुख्य चौधरी हा, वे मेलिया। सेठ खूबचंद जी आपरे किराणा री मोटी दुकान लगायोड़ी, कपड़ा री दुकान। सेठां रे अन्न धन रा भंडार भरिया, कोई चीज री कमी नी। नगर सेठ गांव रा जान कियो, हेठां, बेटी रा बापां, पूरो गांव तीर्थ करने वास्ते जावे, गंगा स्नान करने जावे, और आप एक नी चालो तो पूरो गांव रो भूंडो लागी। आप बेटी रा बापां हेठां लारे क्यों रेवो? एन आप भी चालो। सेठ मन रे मांई विचार करियो, मंजे इनकूं बाकीजी कूं आप जावो नी, म्हाणो ही नाम ले लेजो, भगवान रा दर्शन कर लेजो, आप करो वो थोड़ो बहुत पुण्य म्हाने ही मिल जाई। अरे हेठां, घरे बैठा पुण्य नी मिले, कर्म करणो पड़े, एन हाथूं कुछ करणो पड़े जणा मिले। हेठ मन रे मांई विचार करियो, कियो रे भायां, आगे आवे चौमासो, परचून रा सामान, किराणा रा सामान, बीज रा सामान, अगला गांव रे चाहिजी, म्हे देवां, एन म्हां यूं थानाला दई फिरने जावां, तीर्थ करने जावां और फिजूल खर्च करां। एन फिजूल खर्च करने म्हाण कने है जिको टेम कोनी। म्हे म्हां तो कोई आज चालां न कोई काल। सेठ कंजूस हा। गांव रा देखन विचार करियो, कियो बेटो यूं तो नी हाले। कह नी कवि लोग, केहरि केस सूम धन पतिव्रता को घात, सूरा शस्त्र भमक मिणी जीवत लागे नी हाथ। सूम आदमी रो धन जीवतो रे जिते वो खर्च नी करे, एन मरिया रे पछे कवि लोग के महापुरुष के भाई सर्प बणन बीनी रुखाळी करे। अबे आपने अर्ज करां, देख और विचार कर वे दोनों ही आदमी पाछा आया। आन गांव रा ने कियो, सब भीड़ होयोड़ा जिका ने कियो भाई मुख्य पंच हा जिका ने जान कियो, सेठ खूबचंद जी तो नी चाले, के थे गिवांर खर्च करो, यूं म्हां उना खर्च नी करां, एन म्हां यूं उना खर्च करां, जणा मने आगे समय आवे, चौमासो आवे, एन इतनी परचून उधारी किंकर करां, म्हां है जिको यूं नी फिरां। गांव रा चौधरी न्याव करण आळा हा, बहुत ही समझदार, विवेकी, बुद्धिवान हा। वे देख मन रे मांई विचार करियो, कियो हेठां, बेटी रा बापां, जान थे हेठां ने केवो के खर्चा खाता म्हां देवां, जठे चोखो भोजन बणे, अच्छी रसोई बणे, वी जगह बैठ जाजो आप। 50-50 आदमियां रा संघ बणायोड़ा है और संघ रे हिसाब हूँ भोजन री व्यवस्था है। जठे आपरे अच्छो भोजन बणे, वी जगह बैठ जाजो, आपने कोई ना नहीं है। आ बात जान वे दो मुखिया की, सेठ कियो, जणा तो भाई खर्चा खाता भोजन री व्यवस्था अगली थे करो, तो म्हां ई है जिको विचार कर लेवां न चालां। के विचार नी, अगला गांव भीड़ होयोड़ो है, तैयारी है, एन एवो रवाने। सेठ आपरे तूमा तूमड़िया दरेसा कपड़ा ले गाड़ी बांधन उगा हाथे रवाना। गांव रो नगर रो संग हुयो भीड़, ढोल नगारा मृदंग बाजा बाजता एन देव स्थान नो दर्शन कर न आपरे रवाने हो। धर कुंजा धर मजला, धर कुंजा धर मजला, पड़ता गुड़ता रहता, पड़ता गुड़ता। 2 महीना मार्ग रे मई लागा और 2 माह रे मई जठे चोखो भोजन बणतो। जठे दाल बाटी बणती, खीच बणतो, लापसी रो भात बणतो, और चोखो हलवो बणतो, अच्छो भोजन बणतो, वी जागे ही सेठ तो आपरे हाथ धो पाल गोटी मार एन बैठ जाता। गांवरा रो कियोड़ो के भाई सेठां जठे अच्छो भोजन बणे, वी जागे ही थां बैठ जाजो और खर्चो खातो माणो। अबे आपने अर्ज करां, सेठ जी आपरे गांवरा रे संग्रह साथे 2 महीना हुए जिको हरिद्वार गंगा जी रा घाट माथे पूगा। तो गंगा रा घाट माथे गया तो गांवरा आपरे हिसाब और आप आपरे गोत्रवाई ब्राह्मण पंडा ने होदे, बडेरा ने कहे रे कोई रे फूल प्रवेश करना रियोड़ा तो वे प्रवेश करावे विधि विधान हूँ। कई गंगा स्नान करे, कई राम जी रा, लक्ष्मण झूला रा, भगवान रा, आदि शक्ति रे, देवी रे मिंदर रा दर्शन करे। कई संगू ऋषिकेश गया, कई आपरे हरिद्वार में घूमे। अगला ने कियोड़ो के भाई घूम फिर और हफ्ता भर हूँ अगला अठे इकट्ठा है जाणा। सेठ खूबचंद आपरे फिरी रा ब्राह्मण होदे गंगा रा घाट माथे आ तो के भाई आपां ही आपणे बडेरा ने तिराई दां और आपां ही गंगा स्नान करला एन भगवान रा दर्शन तो घरे करे ही हां। आत्मा रे मांई श्रद्धा भाव कम। यूं देख मन रे मांई विचार कर भगवान श्री कृष्ण जी ऊपर बैठा बैठा गोलोक रे मांई देखे, रुक्मणी, जामवंती, सत्यभामा देखन बोली, भगवान, एड़ो कंजूस आदमी ई संसार रे मांई नी देखियो, जिको गंगा रा घाट रे माथे आ और फिरी रो पिंडा ब्राह्मण होदे। अठे तो अगला ही आपरे धर्म नीति हूँ, जीविका हूँ, पूर्वजां रो जिको धंधो बे करे और पैसा री दान री हर करे, एन सेठ होदे के कोई फ्री में फूल तिराई दे। अबे आपने अर्ज करां वी जगह एन फ्री रो बामण कठे। सेठ गांवरा ने कियो, लो भाई, थाणो कोल हो के खर्चा खाता मार्ग रे मांई जितो कितो ही लागी, वो मैं देवां। तो अबे आ समय आयगी है और खर्चो खातो भाई लाओ और देवो। गांव रा देखन बोलिया, कियो भाई हेठां खाण पाण आद मांद मार्ग रे मांई की हुजावे आता जाता तो खर्चा खाता रो कोल हो। अब दान रे मांई थे कोई देवो रुपयो 2 रुपया तो एक धर्म रो मार्ग पुण्य, तो वो हाथूं दान देवो तो वो थाने मिली। तो बे रुपया म्हां नी दां। हाँ, अगर सेठ थे नी लाया हो तो उधार म्हां थाने दे दां, एन पाछा घरे जावो जणा म्हाने पाछा दे देजो। सेठ कियो रे बेटी रा बापां, थाणो कोल हो नी के भाई खर्चो खातो सब म्हाणो, जणा मैं तो घरूं एक आनो ही लायो नी। मैं कियो अगला गांव रा देई, आपणे हमें कांई करनो है। एन हमें हाथे लान यूं बांधो, एन नवी नवी आडियां घालो, कोल करो, पैसा तो आपने देणो पड़े। गांव रा नटगा, कियो यूं नी दां, उधार अगर थां नी लाया तो दे दां। सेठ गांव रा माथे रियां बळियोड़ा अड़ने फिरे, अड़ने फिरे, तो समय निकलता कई टेम लागे, 6-7 दिन निकलगा। सेठ गोना गमायोड़ा फिरे, हो देता ज्यूं फिरे। फरे, पण वठे गंगा जी रा घाट माथे फिरी रो बामण कठे? सेठां रे क्रोध री सीमा नी री, एडी री चोटी, चोटी री वरवण में लाय लाग। सेठ मन रे मांय विचार करियो रे बेटा, गांव रा हाथे ला छल कपट कर दियो। गांव रा हगळा ही संग भेळो हो दर्शन करन कियो, हेठां हमें थे हाथे हालो तो चोखी बात है, नीं बावजी म्हां जावां धापगा थाणू घर छोड़ थाने अठे, एन म्हां पाछा माणे मारवाड़ जावां, थे हालो तो ठीक, नीं अठे ही छोड़ां थाने। सेठ देख विचार करियो, कियो रे बेटी रा बापां, गांव रा हाथे लान ओ छल कपट करो हैं। एन मने ही हाथे ले जाओ, एकलो किण हाथे आऊं न पैसा कीं दे दो। तो गांव रा कियो, हेठां यूं नी दां, उधार अगर थे लेवो तो दे दां। तो सेठ उधार लेवे नी, गांव रा यूं देवे नी, धाप और गांव रा आपरे हुगा रवाने। सेठ है जिको फिरी रो ब्राह्मण होदे, तो गंगा रा घाट माथे फिरी रो बामण कठे, पंडित कठे, पंडो कठे? भगवान कृष्ण सेठां री परीक्षा लेवणी विचार करी। कियो रे सूम आदमी घणाई देखिया, पण ई सेठ बनिया जेड़ो नी देखियो। गंगा रा घाट रे माथे आ और बगर दान दिया बिना जातो रही तो संसार रे मांय के भाई चमड़ी जाती रहणी पण दमड़ी नी जावण। कृष्ण भगवान ब्राह्मण रो रूप करियो, तिलक छापा चंदन लगा मस्तक माथे, मेकली घाल खाक में, हाथ रे मांय चुटियो लेन सेठ आवे, वी हामी मारग मारग वे भी आवण लागे। सेठां रे हामी आया, सेठां री दृष्टि पड़ी, बूढ़ा बुजुर्ग ब्राह्मण रो रूप करियो। राम राम। सेठ कियो, राम राम, राम राम। कुण हो? ब्राह्मण हां। किया हो? फरी रा हो, पयाला हो? भगवान देखन मुस्कुराया न हंसन बोलिया। कियो सेठां, म्हां तो फिरी रा बामण हां। आपने अठे आया ने 7 दिन हुगा, तो 7 दिनां रे मांयने मैं अठे कठी नेड़ो आगो दीखियो थाने? कियो हां, निजर तो नी आया। कियो हेठां निजर कांई आवां, फिरी रा हां। तो फिरी आळा ने कुण बैठो रेवण दे? कठे कठे आगू लगो काम आवतो ही रे, लोग ले जावता ही रेवे। अठे सिक्का दीखता है सब पैसा आळा, मैं तो हेठां फिरी रो हूँ। और फिरी रे मांयने जिको कोई कर्म कांड होवे, एन कई बडेरा रा फूल प्रवेश करने वास्ते आवे, गंगा स्नान करने आवे, तीर्थ करने आवे, तो वाणो काम करूं, एन सब फिरी रे मांय करूं। सेठ देखन बहुत खुश हुया। सेठ कियो रे बाबूजी, आपने तो आभा रे मांय हो तो एन आप धरती माथे मळगा। वाह महाराज, वाह महाराज। सेठ देखन कियो बाबूजी, गिंवार कोल करतो लाजा मरे, लड़तो लाजा नी मरे। पाणी रे बीचे ऊभो राख, केवोला के भाई सेठ रिपियो आनो, 2 आना, 8 आना, 4 आना दे, तो मैं 1 टका रो ही देवाळ नी हूँ, आ पहली थाणू कोल करूँ। भगवान भेष में, ब्राह्मण भेष में कृष्ण भगवान कियो, भाई हेठां, मैं तो फिरी रो हूँ, मारे कोई आनो चाहिए, कोई 2 आना चाहिए। भगवान श्री कृष्ण और सेठ खूबचंद दोनों ही आपरे गया गंगा रा घाट माथे, मंत्र उच्चारण करिया। पाल गोटी मार तीर रे माथे भगवान बैठ गया और मंत्र जाप करे, सेठ मांय बड़िया, स्नान करियो, बडेरा फूल प्रवेश कराया, चिमकी मार पाछा गंगा रे मांय बारे मुंडो काढ़ियो। अन भगवान कृष्ण बोलिया, कियो सेठां, म्हारे टाबरां रे कोई दान नी लावणो, अन म्हारे परिवार रो कोई पालन पोषण, भरण पोषण नी करणो, जीविका नी चलावणी म्हारी। आप अगर म्हारे कने असहाय, बुजुर्ग, बीमार, खोड़ी, लूली, पांगळी, आंधी, ए बेरी गायां है, अन आणो एक अठे बारे गौशालो बणियोड़ो है, तो बी गौशाला री पेटी है जिको आ म्हारे कने है। सेठां, ई गौशाला री पेटी रे मांय रिपियो, 2 रिपिया आपरे सरधा सारू नेखो तो आपने मिली, अन म्हारे खाता रे मांय जावे नी। ओ गायां रे है जिको चारो, नीरो, दवायां आई और आप पुण्य रा भागी बणो। अन ओ तो दान है, अन पुन रो मार्ग है, म्हारे कोई टाबरां रे दान नी निकावणो। तुलसी इण संसार में न धारा देखी दोय। धन चाहिजे तो धर्म करो न मुक्ति नाम होय। आ बात है सेठ साहब, अन कीं देवो तो एक पुन रो मार्ग। सेठ पाणी रे मांय ऊभा ऊभा देखन बोलिया, कियो मांगलिया, रहीजियो कोनी। मैं थाने कांई कियो, गिंवार कोल करतो लाजा मरे, लड़तो लाजा नी मरे। पाणी रे बीचे ऊभो राख अन रिपियो 2 रिपिया आनो 8 आना 4 आना मांगोला तो मैं बावजी 1 टका रो ही देवाळ नी हूँ। अन थे केवो गौशाला रे मांय रिपियो 2 रिपियो नेकणो। थे तो केवो गौशाला रो अन हगो हाळो आवे, बिने ही मैं जिको पाणी रो न चाय रो ही बूझूं कोनी। ए बैठनो ही नी कहूं, थाणाली गौशाला बती क म्हारो हगो हाळो बतो। भगवान ब्राह्मण भेष में विचार करियो, कियो रे कंजूस, मक्खी चूस, हगा हाळा ने नी बूझे, मायरा, पेरावणी, खर्चा, खाता काढ़ी थारा न थूं है जिको नी करे जणा गौशाला तो लागे ही कांई। कृष्ण भगवान मन में विचार करन बोलिया ब्राह्मण भेष में, हाँ, कियो सेठां, मने ध्यान है, थे ठेठ मारवाड़, राजस्थान 500 कोस हूं आया। अन मारग रे मांय कीं घरूं खर्ची लाया तो आया जणा खर्चूगी, कीं पाछा जावो तो बा भी थोड़ी बहुत खने चाहिए। तो विनो भी विचार रेवे मन में, तो यूं करो, आपरे खने मौजूद अबार नी है, तो उधार है जिको मंडाई दो खाता में। कणई माणो योग संजोग हुई, अबार मैं गौशाला में नेक देऊं। अन बड़ने आवां जणा आपरे कनूं ले ले। सेठ देख मन रे मांय विचार करियो, कियो आपणो गांव है अठूं 500 कोस, रिपियो 2 रिपियो मंडावां तो महाराज आपरे बाप ने रोवणे आई, 500 कोस रिपिया 2 रिपिया वाते। आपां ने मुंडूं केवता कांई लागे। कियो हाँ बावजी, यूं करो, कित्ता रिप्या मांडो? भगवान कियो, 1 रिप्यो मंडाई दो। कियो, नहीं, उधार मांडो जणा 2 रिप्या मांडो। सेठ मन रे मांय विचार करियो, पेन महाराज रो, चोपड़ो महाराज रो, मांडणाला महाराज, आपणे मुंडा ऊं केवणा ऊं कांई लागे। कियो, 2 रुपया मांडो बावजी। भगवान ब्राह्मण रे भेष में आपरे कनूं पेटी में नेख 2 रुपया सेठ खूबचंद रे खाता रे मांय चढ़ाई दिया। अब देखन कृष्ण भगवान ब्राह्मण भेष में बोलिया, कियो सेठां, और आगलो काम हैगो, अब लस्ट विसर्जन रे मांय नारेल री जरूरत पड़ी। सेठ कियो बावजी, म्हारे कने रोकड़ है नी, मैं थाने पहली कियो, म्हारे कने 1 टको ही देवणे नी है। भगवान कियो, यूं मत करो सेठां, एन जे थां कने नी है तो ए 4 आना म्हारे कनूं ले जाओ और एक चोखो नारेल देखन लियो। सेठ नाटा नाटा दुकान माथे गया, नारियल री दुकान माथे जान बूझियो, नारियल? कियो सेठां, 4 आना। सेठ मन रे मांय विचार करियो के भाई गांव रा तो आपां ने छोड़न गया परा, नी हेवे तो आने पैसा रे मांयनूं कीं बचाई लां, एन बचा कीं मारग रे मांय चणा भूंगड़ा ले लेवां, खावता होरा हाल। कियो कीं कम करो, कियो आगली दुकान माथे जाओ, अठे तो फिक्स भाव है 4 आना। बीजी दुकान माथे गया और बूझियो, कियो सा नारेल? कियो सा नारेल रा भाव है 3 आना। 2 आना तांई नी पड़वड़े। सेठ देखन कियो नारेल रा दुकान रा, कियो सेठां, अठे तो 3 आना ऊं कम नी मिले, आगे भळे बूझो। भळे आगे दुकान माथे गया, नारेल? 2 आना। कियो 1 आना में नी देवो? कियो सा अठे तो नी मिले। भळे आगे गया, कियो नारेल? 1 आना। सेठ कियो भाई 500 कोस ऊं आयो हूँ, एन मारवाड़ी सेठ कीं करिए, थोड़ो घणो एकाध ही दे दो, पैसा आवे खर्च हुगा, खने रिया नी। दुकान रो सेठ देख बोलियो, सेठां, म्हाणे लारे टाबर है, परिवार है, लुगाई बाल बच्चा है। सुबह उठ दुकान खोलां, नहाई धोई, आई अगरबत्ती करां, ए भगवान चोखो गिराक भेजो। एन बेटी रा बाप, थारे जेड़ा आवे फ्री रा मांगण आला, तो पछे म्हाणी पूर्ति क्यों हुवे? म्हाणो काम क्यों चाले? चार पांच दुकान भाव टकरावता सेठ फरिया, जणा हामी एक 100 बीघा रो मोटो बगीचो। अन गंगा नदी रे किनारे, ता बगीचा रे मांय मोटा मोटा नारियल रा झाड़ पेड़ लागोड़ा। 100 बीघा रे मांय निजर जा जणने एक हीरका पेड़ ही पेड़ नारियल रा लागोड़ा। वे सेठ बारे गादी रे माथे लगायोड़ा दरवाजा रे आगे बैठा। सेठां ने इशारो करियो, कियो सेठ साहब, अठे आओ। सेठ गया, बोलिया, सा बोलो, कांई केवो? कियो कांई केवां, म्हणजे ओ बगीचो आपरो ही है, मने ठा है आप सेठ हो और मारवाड़ ऊं आया, गाडा ने भराव माल खरीदो, जणा भाव टकरावो के भाई कई भाव मिले, कीकर मिले, मैं सब जाणूं। एक दो चार आपरे सैंपल चोखो देखणो चाहिए तो ले लो। और बाद रे मांयने म्हाणे मुनीम सी आवे, ऑर्डर लिखाई देजो। सेठ कियो रे भगवान, पूरा चार आना ही आपणे कने रखाई दिया। हमें मांय जा, 100 बीघा रे बगीचा में जा नारियल लेवां तो चोखो ही लेवां। महाराज ने कां बावजी, 4 आना थे दिया और 4 आना म्हारे घरूं भेळ 8 आना रे मांय नारियल लायो। अब मालवे ही जा बेकरियो क्यों खाणो, चोखो ही लेणो। सेठ गोना गमायोड़ा फिरे ज्यूं कणी अड़ने जावे, कणी वड़ने जावे। नारियल देखे, पण सेठां रे मन रे मांय दाय नी आया। एक बगीचा रे मांय 200 हाथ ऊंडो बेरो कुओ खोदियोड़ो। अन कुआ रे खने मोटो नारियल रो पेड़ लागोड़ो। कुआ रे बीचों बीच एक डालो जावे, अन बी डाल रे मोटो नारियल लागोड़ो। सेठ मन रे मांय खूबचंद जी विचार करियो, कियो ओ नारियल है जिको लेवां। अन महाराज ने कां बावजी, 4 आना थां दिया, 4 आना म्हारे खनूं भेळ 8 आना रे मांय ओ नारियल लाया। यूं विचार कर न हमें सेठ सोच्यो, पण ई नारियल ने तोड़ां कीकर? सेठ पहली बेरा री पांच भींत बंधियोड़ी ऊंची, बी माथे चढ़िया। अन आपरे जिको लकड़ी रे हारा हूं बी डाला ने नीचो करियो, अफड़ियो, अन नारियल रा झाड़ ने एक हाथ हूं जोर हूं खांचियो। तो ताकत करी जणा नारियल रो झाड़ हुए चीढ़ो, अटके, टूटे नहीं। सेठ घणी ताकत करी जोर हूं और सेठां रो शरीर रो बैलेंस बिगड़ियो। अन सेठ वो नारियल रो डाल अपड़ियोड़ा पग डिगिया। अन बेरा रे बीचों बीच, कुआ रे बीचों बीच लटकण लागा। सेठ कियो, पुराणा बडेरा कहता के लोभी लटके, तो बेटो लोभी है जिको यूं लटके। हमें 100 बीघा रे मांय बगीचो, जे बेगो कोई देख रेख करण आलो नी आयो, तो आपां ई बेरा रे मांय पड़ कुआ में नीचे देखे तो 200 हाथ हूं। अन मौत आ जाई, मर जावां, कोई आपां ने नी बचावे। यूं मन रे मांय विचार करियो सेठ। अड़नो मुनीम जी आया आपरो घोड़ो ले घरों। सेठ कियो, मुनीम जी, एक मारवाड़ रा सेठ मांय गियोड़ा है, आप जाओ और देखो। बगीचा रा सेठ बोलिया। तो वाने इतो ध्यान नी, काचा पाका नारियल तोड़ ढिगलो नी लगाई दे, जिको जाओ कठे है वे बाने लाओ। खासी टाइम हो गई। मुनीम अड़ने घोड़लिया ने लेगा, अड़ने लेगा, पण सेठ तो धरती माथे वे तो दिखे, वे तो अधर लटके। नेड़ा आ गई दृष्टि दी तो निजर नी आया। सेठ मुनीम मन रे मांय विचार करियो, कियो बेटो सेठ कोई लोभी हो, बेरा में नी पड़गो मारवाड़ी सेठ। यूं विचार कर बेरा धकी ने आया तो नारियल अपड़ियोड़ो डालो लटके बेरा रे बीचों बीच। सेठां ने खासी टाइम हैगी लटकता ने, हाथ सुन आयगी, अन छुटू छुटू है उनाला। मुनीम जी ने देखिया, सेठां री आत्मा खुश हुई। कियो भगवान कोई ने तो भेजियो। मुनीम देखन बोलिया, कियो सेठां, 100 बीघा रे मांई बगीचो, अठे कुंकर आया? सेठ देखन बोलिया, कियो मुनीम जी, बावजी अधघड़ी हैगी, हटके उतारो जकी बात करो, उत्तर आपने बाद रे मांई पछे देवां, पहली म्हाने नीचा उतारो। मुनीम देखन कियो, हमें थे कुआ बेरा रे बीचों बीच लटको। यूं हमें थाने कीकर उतारां? वजन रे मांयने घणी एक रा पैर में हट्टा कट्टा सेठां हो, मजबूत हो, हेठां हो, वजन भार में ज्यादा, तो म्हारो यूं ऊंचो नी। मुनीम मन में विचार करियो, कियो हेठां, मैं पक्को घुड़सवार हूँ और म्हारा घोड़लिया ने 20 पांवडा पाछो आगो ले जा। आ बेरा री पांच भींत बेरा ने डकाऊं, घोड़ा ने, घोड़ा माथे मैं हूँ और थाणी अपड़ूंला कमर। सेठां थोड़ी घणी हाथ रे लागेला, माथा रे लागी या पग उतरी, तो ही सहन करजो। मरो। इण विचे तो चोखो ही है, पण हेठां आ है, ई नारेल ने छोड़ देजो। मैं आऊं और थाने उतारूं नीचो। सेठ देखन कियो, मंजे अटके आओ बावजी मुनीम जी, म्हारा हाथ छूटे। अब घोड़ा ने 20-25 पांवडा पाछो लेगा, ले जान कियो, हेठां नारेल ने छोड़ देजो। हेठ कियो, हाँ, आप आओ और म्हां नारेल छोड़ देऊं। अब सेठ देखन कियो, देखो छोड़ देजो। मुनीम कियो, कियो हाँ छोड़ देऊं, आओ। अब सेठां रे मन रे मांई अपराध पाप, वो लाई मुनीम कांई जाणे। सेठ मन रे मांई विचार करियो, की जोर आपां करां, की जोर घोड़लियो करी, की जोर मुनीमो करी, तो आपणे नारेल ने लेन चालणो, छोड़नो नहीं। मुनीम घोड़ा ने खड़ियो, अड़गणा पड़गणा लगाम खांची, तेज गति हूँ घोड़ा ने आवे। आन एन बेरा री पांच डाकी, डाकन मुनीम सेठां री कमर अपड़ी। कियो हेठां छोड़, हेठां छोड़, दो शब्द कहीजियो। हेठ रीस रे मांई जोरूं नारेल ने खांचणी कोशिश करे। घोड़लियो तो टांगां रे नीचा कर कूद निकलगो। मुनीम जी सेठ री कमर अपड़ियोड़ा लटकण लागा। मुनीम कियो रे भगवान, कियो है आगे महापुरुष के गोईड़ा रे पाप हूँ पीपळी बळे। एन आ बेटी पीपळी यूं बळे, आपां तो कदी गलत काम नी करियो। हाथ हूँ चोखो दान पुण्य धर्म करियो, पण आज देख लो, ई कारण हूँ बेरा रे मांई पड़न मरां। मुनीम जी देखन बोलिया, कियो हेठां, बावजी अन्नदाता, आप थोड़ो डाळा ने एंटो अपड़ियोड़ो राखजो, छोड़जो मती। सेठ देखन बोलिया, कियो मुनीम जी, पहली तो म्हारो एकरो ही वजन हो भार हो। हमें बेटी रा बापां थे म्हारी कमर पेट अपड़ लटकण लागा। ए थेट धोती रे कने गयो परो हाथ, मने लागे धोतड़ी खुली नी, एन थे पड़िया नी। अरे बावजी, इतनी ढीली धोती केने बांधो? एन हेठां आ अपड़ियोड़ा राखजो बावजी, आ नी हाथ छोड़ दो। मुनीम कियो, ए बापजी, हनुमान जी महाराज, देसी घी रो मंदिर रे मांई दियो करूं, गौशाला रे मांई पचावो नेकाई देऊं, पाणी री प्याऊ बणाई देऊं, दवाखाना अस्पताल रे मांयने दान करूं, गौशाला में दान करूं, एन गरीब गुरबा ने भोजन कराऊं, पाणी री प्याऊ खोलाऊं, टाबरां रे भाग रो आज बाजी राख देजो। मुनीम लाई धर्मादो ही धर्मादो आपरी आत्मा हूं बोले। सेठ ऊपरे लटक्योड़ा, 20,000 भी फलाणिया ने दियोड़ा, टाबरां ने, छोरा ने ठा नी, लुगावड़ी ने ठा नी, हेठाणी ने, मैं मरगो तो वो खा जाए। 40,000 रुपया विने दियोड़ा, टाबरां ने दान नी, एन लिखा पढ़ी करनी, एकदम उतावळ में आयगा, मैं मरगो तो वो खा जाए। 60,000 बिने दियोड़ा, लाख बिने दियोड़ा। ओ हिसाब ऊपरे सेठ करे। मुनीम देखन बोलिया, सेठां, इता पयाळा हा तो अठे केने बळिया? 100 बीघा रो घणो ही बगीचो भरियो, नारियल रा झाड़ घणा ही, ए नारियल घणा ही लागोड़ा बाबूजी, ढिगला लागोड़ा नारियल रा। ई बेरा रे खने इता पया हा थाण कने तो मरने केने आया? सेठ आ बात तो चेते उतरगा, हाथ छोड़न बतावण लागा, ओ एड़ो जा पहली दोनों ही बेरा रे में। के नी जाको राखे साइयां, मार सके न कोई, बालन बांका कर सके न सारो जग बेरी होय। भगवान रा हाथ एन मारण आळा बिचे तारण आळो बड़ो वे। ईश्वर चावता के भाई सेठ बचे। और मुनीम जी और सेठ बच जावे। बेरा रे मांई पाणी कड़िया हणो, ए छाती ताई पहुंचियो तो सेठ और मुनीम दोनों बच गया। अब मुनीम बबाड़ा करे, आवाज जा नी, सेठ ने के तो कियोड़ो सेठ कद हाका करे। मुनीम देखन कियो, हेठां, बेरा में तो पड़न बचगा, पण जठने थे ऊभा हो बठे लारे एक बम्बी है, मोटो कालिंदार डूमी हाप रे, एठ जोर हूं काकाड़ो करियो रे, खावे खावे। मुनीम लई ओपारी गुटको खा खान कंठ बैठोड़ा। मुनीम री आवाज तो बारे गी नी, सेठ जोर हूं तुल ठोकियो, ठेठ बारे पूगी आवाज। कियो कांई बात हुई तो हाको केणो, कोई लड़ लिया, झगड़ लिया? सेठ पांच हात नौकरां ने गेडियां लेन आप आया। नेड़ा नेड़ा होदिया तो दीखिया नी। बेरा धकी ने आया तो पाणी छलकियोड़ो मांई गांठा दिखे दोनां रा। मती रा है जूं देखन कियो रे मांई कांई करो, किकर पड़िया? कियो बावजी हटके बारे काढो। असान एक मंगा नौकरां कनूं, दोनां ने काढ़िया बारे। भींजगा, बगीचा हूं बारे आया। मुनीम जी देखन बोलिया, सेठ कियो, मुनीम जी, एन आज आपाणी दिन दशा घरे ही, एन आपां देखो बेरा रे मांई पड़गा तो भी बचगा। तो बावजी यूं करो, एक सैंपल लेवण दो। सेठ जेब हंभाळी तो बे 8 आना जिके ही बेरा रे मांई कुआ में पड़गा। सेठ विचार करियो के बेटो अबे महाराज कने जाईजे नी। कियो एक सैंपल है जिको लेवण दो। मुनीम कियो देख ले, होळा आंगलो पर ने। थारे दकिनू सैंपल री तू कोई कमी नी राखी। एन आ तो एक टाबरां रे भाग रो भगवान मने बचायो, निया थू थार दकिनू सैंपल पूरो दे दियो। आयो ज्यूं ही जातो रे, ऊभो ही मती रे। आ बात मुनीम की। सेठ तो आपरे बठने नी तो भगवान कने गया, एनी कोई गंगा रा घाट माथे गया, होकड़ ठोकी। पड़ता गुड़ता, पड़ता गुड़ता और गांव वाला पूगा, विण लारे लारे सेठ ही घड़ी दो घड़ी हूँ पूगा। पूगा न गांव रो खूब चाव, धूम धड़ाका हूँ ढोल नगारा बजाया, आदर सत्कार करिया, बंदाया। सेठ ही आया, घर में प्रवेश करन लागा। सेठानी कियो, मंजे सेठ जी, आप तीर्थ करन आया हो। राती जोगा दिरावां, जागरण करावां, आपां ही आपणे दकिनो फुल दान खर्च करां। दो गीत गवाड़ां, एन आड़ोस पाड़ोस री सखी सहेलियां बायां ने बुलावां, इलबली बिलबली, रायकली, चंपाकली, धापुड़ी, पुसुड़ी, मोवनी, सोवनी, हिणगारी, आई चुकी, बिदामी, झणकारी। एन एकला यूं एजू ही प्रवेश मत करो। एन हमार बायां ने बुलाऊं, गीत गवाड़ूं, एन बंदान लेवां। सेठ के बेटी री बाप, मैं बठे आयो, एन कितो दुख पायो, मारो जीव जाणे आगी है, एन मैं तो बंदीजेड़ो हूँ भगवान रे घरो। सेठ बैठो किरोध कर घरे में प्रवेश कर दियो। हेठाणी कियो, मूर्ख है, आड़ू है, लोभी है, सूम है। चलो आएगा तो जावण दो, आपणे काई करनो, इनी नी बंदीजणो तो आपणे बंदा नी काई करनो, छोड़ो। वा आपरे जिको आएगी, आगी उगी। सेठ घर में आया, टाइम निकलियो, गांव रा तो खाणो करियो, जागरण दिरायो, पूरी नगरी ने सिगरी जिमाई, बहुत चाव करियो। सेठ आपरे विमई खर्चो नी दियो और फ्री रे मई खाई पी एन तीर्थ करन आएगा। महीनो भर बीतियो। एक दिन चोखो भोजन कर, चरी एक पानी पी, पेट ढोल है जूं, फुटबॉल है जूं कर, एन फुल मूंगफलियां री फलगटी है जूं, चारो बोरो भरे जूं, पेट ने भर सेठ आपरे ऊपर चढ़िया। हवा खावने वास्ते मकान री पेड़ी में, मकान री मेड़ी रे माथे चढ़िया न घूमे देखे मकान ऊपर एन खेत दो खेत आवड़ी आगू मार्ग मार्ग सेठ जी ने ब्राह्मण आवता दिखिया। सेठ कियो, र र र र, देख बेटो मोडो करी पिंडो ब्राह्मण, 500 कोस एन आपणे लारी हो तो पग दाबतो आवे। एन 2.5 रुपया आपणे कनो 2.5 रुपया ले यो। 8 आना दिया रोकड़, 2 रुपया उधार खाता में मंडाया। एन छोड़े नी। सेठ 100 री स्पीड उतरिया। हेठाणी मन में विचार करियो रे, हेठा बेटी रा बापा, ऊपर कोई कालिंदार हाप देख लियो, बात काई। इता स्पीड हूँ घणा उतरिया, एड़ो काई आपने डर बड़ियो है? सेठ कियो, डर नी बड़ियो, थारो बाप गंगा जी रे घाट हूँ बामण पिंडो आवे, 2 रुपया मंडायोड़ा उधार देना पड़ी। अरे हेठा, दान देवां, कपड़ा देवां, घी देवां, अनाज देवां, गुड़ रो कट्टो दो कट्टो देवां। एन लाई गरीब ब्राह्मण है, 500 कोस आयो है, तो हाथों की पुन करां। सेठ देख न बोलियो, अरे नी देणो है जणा तो आयो हूँ मैं। अरे हेठा, एकदम यूं एंदे मुंडे किकर नटो? कियो, एक मार्ग है, मैं तो धोळो ओढ़न हुई जाऊं और थू रोवणी हरू जा। अरे पति देव, जीवता बैठा जीवता रोज किकर आई? सेठ ने किरोध आयो, कियो यूं नी रोई तो अमिताभ बच्चन धर्मेंद्र आला दई दो मुक्की बॉक्सिंग ठोक रवाणो। हेठाणी कियो, बेटो आड़ू है, काई ठा ठोकी दे, दे दा। मैं धोळो कपड़ो ओढ़ मान आंगणा रे बीचे तणान हुई गो सेठ। अन सेठ ओढ़ धोळो न उतान अठीनूं महाराज आपरे दरवाजे आगे आया। महाराज आन राम राम करिया न हेठाणी जोर हूँ कोकारो करियो। जोर हूँ तुल दियो। महाराज कियो, रे बच्चा, बेटा, हुयो काई? हेठाणी देखन बोली, कियो बावजी, हुवे काई? आपरो हुयो 500 कोस हूँ आवणो, अन हेठां रो हुयो जावणो। आप आया और हेठ है जिको आगे ही आयगा। सेठ गया परा। महाराज देखन बोलिया, कियो बेटा, कीं कोनी, अन सेठ गया परा। तो थूं रो, अन मैं गांव रा आदमियां ने करूं भेळा। सेठां रो हलावो चलावो कर, सेठां ने बाळ, सेठां रा फूल लेन जाऊं। महाराज गांव रा ने खने गया, गांव रा ने केवे तो गांव रा ने अटके विश्वास नी आयो। महाराज कियो, रे भाई देखो, शरीर रो कीं ठा नी पड़े, अन आदमी कीं टेम रे ही जातो रे, बोलता फिरता, हालता चालता काई ठा पड़े। शरीर रो कीं ठा नी पड़े और आदमी शरीर छोड़न जातो रेवे। अन आप चालो। गांव रा कियो, बावजी, हमार तो सेठ ऊपर फिरता, इतीक दूर हूँ गया परा। कियो, हाँ देखो, जावणो कीं नी ठा पड़े, पलक झपके जिते ही शरीर छूट जावे। संसार रे मांयने कीं ध्यान नी पड़े। अन आदमी रो शरीर कीं टेम रे ही जातो रेवे। भाई हालो और आगला ही चाल अन सेठां रो हलावो चलावो करो। सेठाणी देखन बोली, पतिदेव, बैठा है जावो, महाराज थारो बाप हेवे जेड़ो यूं नी जा। पति 2.5 रुपया ने नटमती, अन महाराज थारे जीवता री कर दे गति, उठ जा। कियो बावजी, कियो गांव रा ने बुलावणे गया। अरे रोया जा, छो गया बुलावणे। अरे जीवता ने मार दे। कियो छो मारतो, मने महाराज ने 2 रुपया नी देणा तो नी देणा। सेठ ही हठ झेल लियो। गांव रा गरम पाणी कर सेठां ने स्नान करायो, न्याव बणाई, चंदन री लकड़ियां, नारियल मंगाया। आ घुरा घुरा सेठां ने गांठां दी न्याव रे, दूंद ही बा आधी हली मांय घाल। हेठाणी कियो रे खेचा भाई भेळा हुयोड़ा। गांव रा कियो बेटो 6-6 महीना हूँ ब्याज रो ब्याज लेतो, अन 12 महीना हूँ पहली खातो चेंज कर देतो। अन ब्याज रा पई बिण मांय मुदल में भेळन बड़े ब्याज लेतो। आज मौको तो दफाऊ खर्चो स्टार्ट कर दियो। अने महाराज आपरे रवाने हुए। सेठाणी देखन बोली, कियो बावजी, सेठ आपरे जीवन रे मांय मने कदी कटु वचन नी किया, अन कदी मारे ऊपर थाप नी उपरांगी। मारे पति काई हा, पति परमेश्वर हा। एक बार हेठां रो मुंडो देखण दो। ओळे खने जान बैठन कियो रे पति, अन तैयारी कर दिए, 2-2.5 रुपया ने नटमती, हुंकारो भर लो, थे नी देवो तो मारे पीर रा लान दे दो। हेठ देखन बोलिया, कियो महाराज कठे? कियो महाराज तो बा हांडी लियोड़ा न ऊभा है। रोया जा, अरे थारो बाप 5 किला देसी घी लियो है, थारा कुपाळ क्रिया करने। बैठो है जा। कियो हाँ, हाँ, रोया जा। अबे आपने अरज करूं, लेगा लकड़ रे माथे ऊंधो न्हाकियो। तो कहनी के भाई राम किसी को मारे नहीं, नहीं हत्यारा राम, आपो आप मर जावसी कर कर करम खोटा काम। अब देख विचार कर ब्राह्मण भेष में के भाई अब अग्नि देणी बाकी है, दाह संस्कार करणो। भगवान देखन बोलिया, घांटा रे माथे, फींचा रे माथे, कमर माथे, पेट माथे ऊंधा ऊंधा मोटा मोटा लकड़ टेकियोड़ा। कियो भाई यूं है गांव रा, ए तो सेठ मरिया समान, पण है ओ जीवतो। गांव रा देखन बोलिया, कियो बावजी आपरा भोगना फूटा है। इती गुरा गुरान गांठां दी, इतो कसन अपड़ियो इने, एन बांधियो, गरम गरम पाणी ढोळियो, ऊंचा नी तो नेकियो जोर। जे कोई थोड़ो घणो हा अटकियो, वो ही निकळ गो। थे को जीवतो है? के भाई जीवतो। कियो सा म्हाने विश्वास कोनी। कियो देखो इने, ए तो मरिया समान पण जीवतो। मोटा मोटा घांटा माथे, कमर माथे, एन पिंडिया रे माथे लकड़ टेक्योड़ा आगा लिया, हवो कर देखे तो मारनो पाडो काढे ज्यूं, बोदो काढे ज्यूं आंख्या। गांव रा किरोध कर हेठ ने धाकल देन काढ एन ब्राह्मण कियो, भाई देखो, सूमपणो करो तो ई बाणिया जेड़ो करजो, तो गुण आवेला के भाई वो आदमी वाकी रे मांई सूम हो। विनो भी नांव इतिहास में चाले के भाई इनो मोटो सूम कोई नी हो, नी आ छोटो मोटो सूमपणो करियोड़ो नी काम आवे। चमड़ी जाती रहणी, दमड़ी नी जाणी। और सब गांव रा वो सामान बठे ही नेक आया पाछा। एन सेठ रो बी दिनों नाम छपगो के भाई इर जेड़ो कंजूस सेठ है जिको कठे ही नी देखियो। बी नगर रो सेठ कंजूस सेठ रे नाम नाम चालियो बिनो। एन संसार रे मांई कंजूसपणो आपरो नाम कर दियो के भाई सेठ जेड़ो कंजूस आदमी संसार रे मांई नी देखियो। चमड़ी जाती रहणी पण दमड़ी नी जाणी। शिव महासागर रे मांई सभी श्रोतावां ने नम्र निवेदन है, चैनल ने ज्यादा हूँ ज्यादा शेयर सब्सक्राइब करो और आगे हूँ आगे शेयर करो और जुड़ो। आपने ज्ञान रूपी दृष्टांत बातां, पुराने जमाना री काल्पनिक कवि री कल्पना, राजा महाराजावां री इतिहास री गूढ़ार्थ री बातां सुणना ने मिली। राम राम सा।